जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। अउ कैसे हो आप सब झन? उम्मीद करथों आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो जी। त अभी तो फिलहाल मैं हा खाना बनात हों, सब्जी बनात हों। ये दे बरबट्टी आलू अउ चरा डालहूँ थोड़ा से में। त मोला मन लागत हे चाय पिए के, त चलो बनाया जाए। वैसे बन जाए रहिथे, बट पापा मन, माँ मन बनाथे ना, ओमे ज़्यादातर मन अदरक तो नहीं डाले रहे, नहीं डला है। और फिर से मन अदरक डाल के चाय बनावे त मजा आथे। त संगवारी हो, मोर सोना बेटी उठ गे हावे हे। या गुस्सा है क्या रे? कैसे देखती है रे? ना, एकर तबीयत ठीक नहीं होत, एकदम लिपट गे हे। नहीं तो अभी मोर कर कूदे ल धर लेतिस, नहीं रहतिस अभी। नहीं बेटा, दवाई पिलाते छों फिर भी। आज बस वो देखूँ, वो डॉक्टर जेकर पास जाथे ना, वो कम से कम 3 दिन देखे ल बोलथे। त आज बस वो देख लेथों, अगर ठीक नहीं हो त काली जाबो, सूजी भी दवाबो बेटू ला। हाँ बेटा, बड़ बुखार है। मोर चाय हो गई रेडी। ना गुड़ वाला बनाऊँ करके सोचे रहे हों, फिर शक्कर वाला बनाऊँ। गुड़िया ला रूम में रख दे आवों, तो खेलत हावे, बैठा का रूम में। रोए ल धर लिस, खेलत रहिस बढ़िया। हाँ, आ रही हूँ बेटा। वाह, वाह, निकलेगी, रुक। त संगवारी हो, अभी ना मैं हा गुड़िया ला थोड़ा से बाहर तरफ लेके जात हूँ धूप में। ना बेटू, डुगू, धूप सेकेंगे। त हमन एदे घर कर आके बैठे गे हन। नहीं, त संगवारी हो, अभी हमन काशवी साथ रोटी खाए बर बैठे हन। अउ छोटे छोटे ना रोटी ला, पत्ता रोटी ला एकदम अतना अतना जन करके डालत हूँ, खा लेथे ना बेटा। ए दे काशवी के रूही दीदी आ हे, निन्नी, निन्नी ल खिलाए बर अपन ना रूही। दोनों कोई ला सर्दी पकड़े हे, नक्कू बह रहा है ना। बड़ के ठंडी ठंडी लगथे, धूप में रहथन त अच्छा लगथे ना काशवी। एला ज्यादा पकड़ के लाथन धूप में, तो मैं रहथन त चल, फिर घर में रहता हूँ फिर। ओ बेटा, क्या देखते है रूही? ए, कोयल है, उधर कोयल, कोयल, कोयल है उधर। आजा, आजा, आजा। ए दे मोर काशवी रेडी हो गे। रूही दीदी आए हे ओकर खिलाए बर। डॉल ला, डॉल ला खिलाथे ना रूही। हाँ, रोटी खा रही है। त संगवारी हो, दोपहर के टाइम हो गे। अब मोला बड़ कहीं कुछ नमकीन खाए के मन करत रहिसे, त चिप्स ल मंगा हूँ, खाऊँ कहिके। अउ गुड़िया ह सोए हे बे, सोए हवे। ए दे, सोए हो कहात हों, अउ उठ गे तुरंत मोर आवाज सुन के। नहीं रे, आजा। हाँ। त संगवारी हो, अभी काशवी धर के साक्षी दीदी घर करा हूँ बैठे बर। बर्तन धोहूँ कहत रहे हों, त माँ ह भी एक कन काम से वहाँ तरफ गिस हवे, तब एल धरे लागथे या तो देखे लागथे। हजू ला त अभी घुमात हूँ, माँ ही तहन ओ ह मांजही या तो मैं मांजहूँ कोई बस का हो गे। त संगवारी हो, अभी मैं हा नवलगोल काटत हूँ सब्जी बनाए बर। अउ काशवी के पापा उहाँ काजू ल खिलावत हवे। त संगवारी हो, अभी हो गे हे, खाना खाए के टाइम हो गे हे। काशवी के पापा खावत हे अउ मैं हा आटा सानत हूँ, अभी रोटी बनाहूँ। संगवारी हो, एक ठो चीज देखात हूँ, मतलब कोई यही वाला बात नहीं बहुत बड़े, फिर भी मैं पहला बार करे हूँ मोर लाइफ में, तेल देखात हूँ। ये वाला जो रोटी है ना, ओला मैं एक हाथ में करके बना हूँ। मैं ना काशवी ला पकड़े रहे हूँ, रोटी बनात हूँ मैं। काशवी ला पकड़े रहे हूँ, एक हाथ में से पकड़े रहे हूँ और एक हाथ में से बेले हूँ, ए हाथ, राइट वाला हाथ में ऐसे करके बेले हूँ, तब हम उतना पान बन गे रोटी है। तब मोला खुशी होइस हे। अउ कई झन के एह नहीं रहे, त मन कैसे करत होही ना एकदम। तो संगवारी हो, काजू के पापा खा डरिस तिहा ले। ओकर मोर संग खाए बिना मन नहीं माने। ला ना दाल, कई वहाँ जाए दाल ला पकड़ के लेग गे। अब मैं रोटी अउ दाल खात हूँ। अउ काशवी भी खात रहिस ना रे मोर साथ रोटी ला थोड़ा बहुत, या चुकुर चुकुर करे है। तो संगवारी हो, सब काम हो गे खत्म, आ गए अपन रूम में सोए बर। गुड़िया रानी हा सो गे। अउ ना, एहा एक टाइम के दवाई बच गे एकर पिए के हा, बुखार के, एकर बुखार उतरेच नहीं हे। अगर आज पी ले रहतिस ना अभी रात में, तब पता चल जातिस, नहीं तो ना काली लेगबो करके सोचत रहेन फिर से डॉक्टर के पास। तब अब देखथन सुबह का बिना पिए फिर रही कि का, ते रही ते लेगे ल पड़ जही, लेगबो। पी ले रहतिस त अच्छा रहतिस। मैं ना बर्तन धो, मतलब ज्यादा कर नहीं रहिस आज, बर्तन धो के आवत ले सो गे रहिस हवे। अउ ऐसे तो जागथे रोज, इतना देर असन मैं पियाथों, फिर आज जल्दी से सो गे। तो संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक कर दुहू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लुहू, अउ कमेंट करके बताओ कैसे रहिस तेला। अउ आप मन मतलब कुछ कमेंट कर सकते हो कि आप मन ला कौन से व्लॉग चाहिए। मतलब अभी तो मैं ज़्यादा बहुत कुछ अभी जैसे मैं कहाँ से रथों, तो बहुत सारे सब जो डालथे ना, वैसे तो मैं अभी तक डाले नहीं हूँ, बट आप मन अगर कमेंट करहू, मतलब जो भी बारे में कमेंट करहू, नेक्स्ट व्लॉग वही आ सकथे। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में।